लक्ष्मी वल्लभारंभां विकरामणिमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां तस्मार्तारिकं कर्माणि येन सूत्रितं तस्मै समस्तवेदार्थविदे विकरसे नमः भव्याय मुनिमध्याय परिपूताय वाग्मिने योगप्रभासमेताय श्रीमद्विकरसे नमः ओं नमः सदसे ओं नमः सदस्पते नमः सकीना पुरागाणां चक्षुषे नमो दिवे सर्वमायुरुपासता कर्पूराच्या तर ना ಮುಂದಕ್ಕಿಡೋನು ಗಡ್ಗವನ ಮೇಲೆ कर्पूराच्या तुलसी कट्टे महादेवेभ्यो नमः मुहूर्तमस्मीति भवन्तः ब्रुवन्तः सुमुहूर्तोऽस्तु कार्यस्य शुभकर्मणाः निर्विघ्नेन वर्धमाप्तान्ते यस्य जरदवक्राद्याः पारिषद्या परिषदं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं च मार्ते विश्वक्सेनं सकलविबुधं आग्नेयो यस्मात् त्यजामहे महितो न शम्भोः वैराजन्ते सुहृतं निदत्ता वैशामदेशो यमुनावनादिः या मेषस्तान् धरितान् ददातु आयातु भगवान् दिव्यदान्तशाकान्तो जनप्रियः वसिष्ठः सर्वभक्तानां सर्वतो धनतो वरः सकलसूत्रपते सह योजिता परं सा देवता विरणमन्यत यस्तु धर्मरथो नित्यार्षवश्चावगामिने शान्तं भगवन्तं ॐ भूः विश्वक्सेनमावाहयामि ॐ भुवः शान्तमावाहयामि ॐ स्वः हरमावाहयामि ॐ भूर्भुवस्सुवः अमितमावाहयामि तद्दक्षिणे सूत्रपतिमावाहयामि वामे धियामावाहयामि धिया सूत्रपते सह योजिता परमेश्वर की लास्ट का मुख पाद्यम समर्पयामि अस्ति योगार्घ्यं समर्पयामि के आचमनीयं समर्पयामि स्नानं समर्पयामि तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो यो न प्रचोदयात् स्नानं समर्पयामि स्नानाङ्गमाचमनीयं समर्पयामि आवाश्वक्सेनाय नमः हरिद्राचूर्णं समर्पयामि कुङ्कुमचूर्णं समर्पयामि सुवर्णपुष्पमन्त्रपुष्पाणि समर्पयामि वस्त्राभरणार्थे अक्षतां समर्पयामि नानाविधपुष्पण धूपमाग्रापयामि धूपे बृहस्पतिमावाहयामि परमहत्रैति धूपं परमहत्रयातर्माप्रधानारते मैत्रमन्वष्टवन्ति उभेते विद्वदासे दिव्याः विष्णोदेवत्वं परमस्तवित्ते आवाहिता विश्वक्सेनाय नमः धूपमाग्रापयामि स्थिरदीपं दर्शयामि ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो यो न प्रचोदयात् सत्यं त्वत्तेन वर्षिञ्चयामि अमृतमस्त्वमृतावस्त्रणमते स्वाहा आवाहित विश्वक्सेनाय नमः यथा भागशः करणीफलं निवेदयामि उज्ज्वलताम्बूलं निवेदयामि निवेदनान्तस्य योग अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि दीपे श्रियमावाहयामि ओम विश्वक्सेनाय विद्महे ज्येष्ठहस्ताय धीमहि तन्नो शान्तप्रचोदयात् अवाच्यक्सेनाय नमः वेदोक्तकर्पूरमङ्गलनीराजनं दर्शयामि नीराजनं ते मुखे आचमनीयं समर्पयामि परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि देवरक्षां धारयामि विश्वक्सेनाय विद्महे ज्येष्ठहस्ताय धीमहि तन्नो शान्तप्रचोदयात् छन्दः प्राणायामे विनियोगः ओम भूः ओम भुवः ओम सुवः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम् ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो यो न प्रचोदयात् ओम आपो ज्योतिरस अमृतं ब्रह्मभूर्भुवस्सुरं भूः अमृतं ब्रह्मभूर्भुवस्सुरं शुभाभ्यां शुभे शुभने मुहूर्ते मध्य ब्रह्मणः द्वितीया प्रहरार्धे श्री श्वेतवरः कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे अध्यात्मवर्धमानेन व्यावहारिके चान्द्रमानेन प्रभवादे श्रेष्ठतमस्सरणामध्ये सर्वमङ्गलशुभकर पराभवनाम संवत्सरस्य उत्तरायणे ग्रीष्मऋतो अधिकज्येष्ठमासे शुक्लपक्षे
द्वादश्यायां शुभदितो वासरः वासरस्थो बृहस्पतिवासरयुक्तायां शुभनक्षत्र शुभयोग शुभकरण एवं गुण विशेषेण विशिष्टायां अस्यां शुभदितो भगवदनुज्ञया श्रीमन्नारायण प्रीत्यर्थम् अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य श्रीभूसमेतस्य लक्ष्मी वेङ्कटस्वादेवता प्रीत्यर्थम् विष्णुगोत्रोद्भवस्य वेणुगोपाल शर्मणः नाम नक्षत्रे नाम राशो जातस्य अस्य यजमानधर्मकान्तायाः शारदामणिनाम्याः अस्य यजमानस्य ज्येष्ठपुत्रस्य वेङ्कटेशनामधेयस्य निकितानाम्याः श्रीनिवासनामधेयस्य काव्यानाम्याः अस्य यजमानपुत्रस्य वसिष्ठानामधेयस्य शार्वरीनाम्याः श्रीलक्ष्मीनाम्याः वसन्तनामधेयस्य पुण्यकीर्ति